रिमझिम पानी के फुहार म शुरू होगे संगवारी हो आज के हमर लोकगीत के फोन इन कार्यक्रम हेलो संगी। अउ आज आप मन संग गोठ करे बर मैं हवं आप मन के रेडियो संगवारी धवल किशोर गुप्ता। आप सबो मयारू संगी ला मोर राम राम, जय जोहार। एकरे संग शुरू करन अउ लेवन पहली हमर संगी के ये फोन ले। हेलो संगी। हेलो संगी, अउ बतावा। हाँ, नमस्कार गा। नमस्कार, नमस्कार संगी, कोन बोलत हव? मैं अखिलेश कुमार साहू बोलत हों, रानीगांव नगरी, जिला धमतरी ले। अच्छा, अउ कैसे हे संगवारी, बतावा? हाँ, बढ़िया है। अउ ये खेती किसानी के बुता मन घलक चलत हे। अच्छा, ठीक है संगी, बढ़िया। बढ़िया काली गिरिस हे झमाझम। झमाझम गिरे हे। बढ़िया, हाँ, हाँ। चलो, बहुत बढ़िया संगी। अच्छा घाम करत रहिस हे। हाँ, हाँ। तो अब थोड़ा सा राहत मिलिस हे खेती किसानी के काम बर। हाँ, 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 बिल्कुल। हाँ, हाँ। अउ कैसे संगी, आप मन के बुता के संगे संग आप मन रेडियो सुनथा त कैसे लागथे आप मन ला? हाँ, बहुत अच्छा लगथे। अउ आकाशवाणी रायगढ़ के तो हमन रेगुलर सुनते रथन। हाँ, हाँ, हाँ। तो बहुत ही बढ़िया लगथे। अउ जे कार्यक्रम ला हमन नहीं सुन पान, हाँ। जैसे हेलो संगी, हेलो संगवारी हे, हाँ, या हाँ। हमर लोकगीत हे, अउ कई ठे कार्यक्रम ऐसे अउ हे, जे मन ला भी सुन पान ना, तेला यूट्यूब के माध्यम से भी सुन लेथन। बहुत बढ़िया। हाँ, हाँ, ठीक, ठीक है संगी। तो बतावा संगी, आज आप मन ला कोन गीत सुनाबो, का गीत के आप मन के पसंद हे? हाँ, अउ का हे, 15 अगस्त घलक अवइया हे। अच्छा, हाँ, हाँ। है नहीं? हाँ। तो, हाँ। एक ठो देशभक्ति गीत हे, ओला सुना दे। अच्छा, ठीक। तो चला संगी, सुनाबो आप मन के मनपसंद के ये सुघर लोकगीत ला। ले, धन्यवाद। हेलो संगी। जय राम गा संगी। जय राम, जय राम संगी, बतावा कैसे हे आप मन के, का हाल चाल हे? बढ़िया हन भैया, ये तो धान लगई काम चलत हे। अच्छा, भतकाए का धान लगे हे, ठीक, ठीक। ओ, का हे, लइहरा धान सर गे रहिस भैया, उही लगई के काम चलत हे। चला, बड़े मजा से आ खेती करत हा अउ रेडियो घला सुनत हा कहाँ? हाँ भैया। बहुत बढ़िया संगी, बहुत बढ़िया। तो अब आप मन जम्मो मने हमर जतका भी कार्यक्रम हे सबला सुनथा? हाँ, सब कार्यक्रम ला सुनथंव भैया। बहुत बढ़िया संगी। तो बताओ आप मन के आज का आप मन हमर संगवारी मन ला सुनाना चाहत हव? देशभक्ति गाना सुनवा दे सर, काबर अब ये 15 अगस्त आवत हे। अच्छा। हाँ। अच्छा, आप मन के नाम का बतावा संगी? मैं भाग सिंह राजपूत बोलत हूँ भैया, नांदघाट कातलबोड़ ले। अच्छा, नांदघाट। चलो, बहुत बढ़िया संगी। तो देशभक्ति गीत के आप मन प्रेमी आ? हाँ भैया। बहुत बढ़िया। देखा तो देश हमर बहुत बड़ी चीज, जेन म हम रहत हन, अउ देश हमर मयारू हे, है ना? तो बहुत बढ़िया संगी। तो आप मन ला सुना दी आज के आप मन के मनपसंद के जम्मो संगवारी मन ला ये देशभक्ति गीत ला। धन्यवाद भैया। मोर भारत माँ के माटी, जेखर हावय बज्जर छाती, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। जेला कथे ओ भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ देव धामी के डेरा, ठाकुर देव के बसेरा, मनावय गौरी गौरा, सबो घर तुलसी चौरा। इहाँ 33 कोटि, इहाँ 33 कोटि देवता हावय थाथी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी। बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। बोवय कोदो कुटकी, खावय मउहा घुघरी, पहिरय फरिया लुगरी, खेले घर घुंदिया फुगड़ी। जेमा खेलत हावय, जेमा खेलत हावय लइका डुडुआ बांटी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, धान के कटोरा कहैं, लक्ष्मी के कोरा कहैं, सुमता के अचरा ओढ़ैं, मया के गांठ। धान के कटोरा कहैं, लक्ष्मी के कोरा कहैं, सुमता के अचरा ओढ़ैं, मया के गांठ जोरैं। कनवा खोरवा, कनवा खोरवा लेड़गा बर मैं लाठी, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। मोर भारत माँ के माटी, जेखर हावय जब्बड़ छाती, जेला कथे रे भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी। जेला कथे ओ भैया, जेला कथे ओ दीदी, छत्तीसगढ़ महतारी जी, छत्तीसगढ़ महतारी जी। हेलो संगी। हेलो संगी। हाँ, राम राम हे संगी। राम राम, जय जोहार। बहुत बढ़िया, बतावा कैसे हाल चाल, आप मन कैसे हव? बढ़िया हन जी। आप मन के का नाम हे संगी? मोर नाम श्यामू देवांगन। अच्छा, श्यामू। बजरंग चौक लोफंदी ले। अच्छा, अउ सुनत ह संगी, हाँ। प्रयास करिहा कि एक बार लगे के बाद 2 हफ्ता तक कम से कम प्रयास करथन, हाँ। बीच में नवा नवा संगी मन ला घला मौका मिले, हाँ। हाँ, हाँ, तो ये चीज ला ध्यान रख के आप मन बीच बीच में लगात रहिहा संगी, हाँ। हाँ, हाँ। तो चला संगी, आप मन के फोन लगिस, बहुत बहुत धन्यवाद हे। अउ आज आप मन का गीत ला सुनाना चाहत ह संगवारी मन ला? कोई देशभक्ति गीत सुना दे। तो आप मन के मनपसंद के सुनाबो, चला ये सुघर लोकगीत ला। हेलो संगी। हेलो। हेलो संगी, राम राम, बतावा। राम राम गा, राम राम। राम राम संगी, कैसे ह, का हाल चाल हे? सब बढ़िया हे भैया, सब ये चलाई वगैरह के काम चलत हे। बहुत बढ़िया। का नाम हे संगी, आप मन के नाम बताहा, गांव के नाम? मैं बालोद जिला से सतमरा गांव से बोलत हूँ। अच्छा, हाँ। हाँ, अभी चलाई वगैरह के काम चलत हे भैया। आप मन के का नाम हे संगी? गोविंद राम साहू। अच्छा, गोविंद राम साहू। हाँ भैया। बहुत बढ़िया संगी, आप मन ले आज भेंटा परे हन। हाँ, हाँ, बहुत प्रयास करे हन भैया, हेलो संगी में लगाना हे ऐसे करके। बहुत बहुत धन्यवाद हे, आप मन के प्रयास सफल हो गया हे, आप मन ले जुड़ गए हन। हाँ, हाँ। अउ कतका बढ़िया। धन्यवाद हे भाई। हाँ, हाँ, देखा सावन घला अभी हमर दे भोले बाबा के हमर तिहार ला मना के सक डारेन ने। हाँ, हाँ ना? हाँ भैया, ओके हम प्रयास से सब सफल हन। हाँ, हाँ, बहुत बढ़िया संगी, बहुत बढ़िया। हाँ। तो बतावा, आज हमर संगवारी मन ला का गीत सुनाबो, का मनपसंद के गीत ला छांटे हा? हाँ, कोई भी हो, देशभक्ति के, ऐसे तो मैं नाम ला उतना नहीं जानत हूँ भैया। अच्छा, अच्छा। हाँ, तो आप मन से जैसे भी हो, मोर पसंद के। चलो, बहुत बढ़िया हे संगी, बहुत बढ़िया। आप मन के फोन लगिस, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ हम निश्चित आप मन के, हाँ, मनपसंद म चला सुनाबो ये सुघर एक ठन ये देशभक्ति गीत ला। हाँ, हाँ। तो चला संगी, हम शुरू करी आप मन के मनपसंद के ये सुघर लोकगीत। महर महर महकाबो रे संगी, महर महर महकाबो। महर महर महकाबो रे संगी, महर महर महकाबो। मोर भारत के जतका भुइयां, ओ, मोर भारत के जतका भुइयां, सबला सगर बनाबो। महर महर महकाबो रे संगी, महर महर महकाबो। महर महर महकाबो रे संगी, महर महर महकाबो। परिया भांठा एक नइ राहय, सब मा होही किसानी। सब मा होही किसानी संगी, सब मा होही किसानी। काबर मरबो भूख, इहाँ अन होथे आनी बानी। अन होथे आनी बानी गा, अन होथे आनी बानी। पानी रखे बर बांध बना के, ओ, पानी रखे बर बांध बना के अड़बड़ अन उपजाबो। महर महर महकाबो रे संगी, महर महर महकाबो। महर महर महकाबो रे संगी, महर महर महकाबो। खाली जगह में पेड़ लगाबो, बढ़िया ओरी के ओरी। बढ़िया ओरी के ओरी संगी, बढ़िया ओरी के ओरी। हरियर हरियर बाग बगैचा, सुंदर गाही लोरी। सुंदर गाही लोरी संगी, सुंदर गाही लोरी। 20 सूत्री के कार्यक्रम ला, ओ, 20 सूत्री के कार्यक्रम ला हम सब सफल बनाबो। महर महर महकाबो रे संगी, महर महर महकाबो। महर महर महकाबो रे संगी, महर महर महकाबो। हेलो संगी। हाँ, हाँ, सर जी, नमस्कार। हाँ, नमस्कार संगी, बतावा, कैसे हव? हाँ, हम बढ़िया हैं जी। आप मन के नाम बताहा संगी, कहाँ ले बोलत हव? जी, मैं टीकाराम साहू बोलत हूँ, कुर्दी कमरौद से, बालोद जिला से बोलत हूँ जी। अच्छा, बालोद जिला ले। गांव के नाम कमरौद कुर्दी, पोस्ट डुंडेरा। अच्छा। जी। बहुत बढ़िया संगी, आज आप मन के फोन ह लग गिस हे। हाँ, मोर आपके आकाशवाणी में पहली बार लगे फोन आपके। बहुत बहुत धन्यवाद हे आप मन के। देखा, आज देखा मेहनत करा, निश्चित हमर ले आप मन जुड़ सके हा। अउ अइसने जो है आप मन के मनपसंद के गीत घला हम सुनात हन, है ना? तो आज का पसंद करे हा संगी, आज संगवारी मन ला सुनाए बर का गीत आज सुनाना चाहत हा? प्रकाश देवांगन के जी है, वो माया खबड़े के आवाज में है। अच्छा। मोर खेती खार रुमझुम वाला। अच्छा, अच्छा, मोर खेती खार रुमझुम। तो बहुत बढ़िया संगी, आप मन के देखा सुग्घर पसंद के गीत हे। तो चला आप मन भी सुना अउ जम्मो संगवारी ला सुनाबो ये सुग्घर लोकगीत ला। जी, धन्यवाद जी। मोर खेती खार रुनझुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे छुम छुम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम। किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। मोर पैरी बाजे झूम झूम, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा, हरियर हरियर बम्बरी मा सोन के खिनवा। आगे सांझ सोनहा जा रे हितवा, आगे सांझ सोनहा जा रे हितवा। तैं जा रे गर्रा जा रे, संगे मा पानी लाबे, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। बइहर संग संग नाचे मोर करिया करिया बादर, बइहर संग संग नाचे मोर करिया करिया बादर। मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर, मुड़ ढांके चंदा मलमल के लुगरा झांझर। लजागे जोगनी हा, लुकागे पोखरी हा, किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झूम झूम, किंदर के आबे चिरैया रे, किंदर के आबे चिरैया रे। जनम जीवन के मोर जीवन धन, मोर मन के आधार। जनम जीवन के मोर जीवन धन, मोर मन के आधार। रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार, रानी केसर मोर बगिया के फूल गोंदा छतनार। रहिबो रे दूनों संग संग, जस गंगा जमुना समगम। किंदर के आबे मोर भौंरा रे, किंदर के आबे मोर भौंरा रे। स्वागत हे संगवारी, हेलो संगी मा। हेलो। हेलो, हाँ संगी बतावा, राम राम। राम राम, जय जोहार। जय जोहार संगी, बहुत बढ़िया आप मन के फोन लग गिस। अउ बतावा, कैसे हे आप मन, का नाम हे आप मन के संगी? हाँ, मैं राम अवतार जायसवाल, ग्राम कबरा टोला, जिला कबीरधाम से बोलत हँव संगवारी। अच्छा, कबीरधाम। हाँ, सावन भादो खेती बारी। हाँ। सावन भादो खेती बारी, रिमझिम बरसे पानी। हाँ। मुड़ में पागा पागम चोंगी खोचे, करत हन किसानी। हाँ, हाँ, भारी सुग्घर बतावत हन। खेती अपन सेती अब्बड़ मेहनत लेथे। दिन रात कमावत रहिथन तभो जांगर टूटथे। हाँ, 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। घर में आथन देखथन संगी चुहत रथे छानी। मुड़ में पागा पागम चोंगी खोचे, करत हन किसानी, संगी करत हन किसानी। बहुत बढ़िया संगी, एक नंबर हाना मारे हे। हाँ संगवारी। तो आज अतका सुग्घर देखा आप मन संग आज मया दुलार ले भेंट परे हन। हाँ। तो हमर आज हेलो संगी मा हाँ, बहुत सुग्घर सुग्घर लोकगीत सुनाए बर बैठे हन। हाँ। तो बतावा संगी, आज आप मन कोन गीत ला हमर संगवारी मन ला सुनाना चाहत ह, का गीत ला सुनाबो? धुरवा राम के भैया, वो जतन करव भुइयां के मोर जतन करव रे, दुखिया भाई साथ में आए हवय। अच्छा, जतन कर। हाँ, वही जतन करे बर आए ना हमन। बहुत बढ़िया संगी, हमर देश जतन करबो, भुइयां जतन करबो, सब ला तो जतने करना हे। हाँ, जतन करे लगत हे, हाँ। बहुत बढ़िया। तो संगी, आज आप मन ले भेंट परेन। चला, आप मन के मनपसंद के सुनाबो हमर संगवारी मन ला ये सुघर लोकगीत ला। जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे, जतन करो धरती के संगी, जतन करो रे, जतन करो भुइयां के संगी, जतन करो रे। मोर जतन करो रे, ओ, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। तुंहर अंगना में ठाढ़े जनम के भूख प्यासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुंहर हंडा के बसनी मैं, तुंहर हंडा के बसनी मैं, सरग के दुआरी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दव। मोर ओंठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले लव। तुंहर आँखी के सपना, तुंहर आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। तुंहर सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आघू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे। जोहार। हाँ, जय राम संगी, बतावा कोन बोलत हव? मैं गजानन देवांगन बोलत हों, टारपाली, रायगढ़, छत्तीसगढ़ ले। अच्छा, चला देवांगन जी, धन्यवाद हे, कतका सुघर आप मन के फोन लग गिस। तो बतावा, आज आप मन संगवारी मन ला का गीत सुनाना चाहत ह संगवारी? अउ मोला बैतल राम साहू जी के गाना सुना दिहा। मोला तो ऐसे छत्तीसगढ़ के, अब देखा, छत्तीसगढ़ के रहने वाला, छत्तीसगढ़ के जतना भी रचना है, सब माटी से जुड़े हुए हैं। हाँ, हाँ, हाँ। ये सब गाना, सब जतना भी कलाकार है, सबके गाना अच्छा लगता है। चला, बहुत बढ़िया संगी, आज आप मन ले जुड़ गे हन, तो चला आप मन के मनपसंद के सुनाबो बैतल राम साहू के ये सुघर लोकगीत ला। जिवरा ले जाय रे, हजारों ले जाय रे, जिवरा ले जाय रे, हजारों ले जाय रे। तोर नोखदार कलगी हर जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी हर ये जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। जिवरा ले जाय रे, हजारों ले जाय रे। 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 तोर नोखदार कलगी हर जिवरा ले जाय रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी हर ये जिवरा ले जाय रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। बरछी के मारे बछर दिन जाय रे। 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 बछर दिन जाय रे, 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 बछर दिन जाय रे। तलवार। छैल छबीला भइये कलगी ताय गा। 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 अउ जुआं लीख रहि रहि के झगरा मताय। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी हइये जिवरा ले जाय रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। कारी सौरेंगी मोर मन ला लुभाय रे। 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 ए मन ला लुभाय रे भाई, मन ला लुभाय रे। मन ला लुभाय रे, मन ला लुभाय रे। मन ला लुभाय गा भाई, मन ला लुभाय जी। मन ला लुभाय रे, मन ला लुभाय रे। अउ लकर धकर कहाँ जाबे जी, धक धकाय रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी हर ये जिवरा ले जाय रे। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी हर ये जिवरा ले जाय। तोर नोखदार कलगी जिवरा ले जाय। त संगी हो, ये तो रहिस आज के फोन इन कार्यक्रम हेलो संगी। हेलो संगी म तकनीकी सहयोग रहिस बी एस ध्रुवे जी के, प्रस्तुति सहयोग दे हवय रामविलास पटेल के, अउ प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर के, अउ मैं रहें आप मन के संचालन करोइया धवल किशोर गुप्ता। आप सब्बो संगी मन ला मोर गति ले राम राम, जय जोहार।